बतावा राती के हम खाए नहीं होता है से सोचनी सुबह 4 पीस धर दी सुबह खाई तो हम न खा दिया समझन पतो है खिलवाड़ी भाई सनु तब पतो है के देख के हम थो खेला ऐसे धर सास को देख देख के जोरे लिसा अपने खया सन हम से देबे न कर हसन हनिया सन तेज हनी तो आवत नहीं सन और हसन तो खानो ली हसन दादा खासन चाहे मत खासन ओहने के हम फिर में परब है अपने खा लेते सन हो आ हमारा के खाली एक गुड़िया खाली धर देता सन ताकि ससुर खाई हम एक गुड़िया खानी आ वो हम गुड़िया खाली एगो हड़री धर देता सन बताब हम अपना पर रही तो 1-1 किलो मुर्गा हम खा जात रही 1-1 किलो और कैसे सन दादा अजी मम्मी जी ए जा अजी आहै मुर्गा खातानी कराती के खोले ना त खाइम ना ई बताओ बताओ हमरा के ई बताई रौरा खइले ना रही रौरा सब कोई के दूध पीस दिया रे आदमी त भूखे सुतल कोई माने खाओ बीठ लगावे यार लीस आय हम खानी ना राती के हम खइले ना पेट दुखा ले हम अपन धर देनी अपन हिस्सा के तभी खा थे तो का दिक्कत ई बताओ आई एको हाली जनाइनी ना हमरा सोचबे त रौरा खइनी आय मतलब हम देखा के धरब तावा सर देखत हम सब बुझी ना मम्मी जी ठीक नु हम माय बुझे नी कोई खाते खाते मर जावा कोई भूखा ही मर जाओ नतिया उपास से सुत नीमक भात खा के हम तो देखनी ना तरह के नीमक भात खा लेवा त नु अब लेवा त मुर्गा मछली सब कोई के अब खा लेता सब कोई ठीक नु हम ही मंगा के गलती करी ना निक जब उन अब के घर में बनाव ही लायक नहीं जब सासे चोरा लिका के धरते त गोती नहीं पका विश्वास बा हम चोरावे नी ना हमारे घर हमारे दुआर हमारे पुता के कमाइया हमें चोराई हम चोरा नहीं बुझले बड़े तोर माई चोरा के खात होई उहे जाने पता सोझे लौकता के का कहतनी सबेरे से हमरो कहतनी कि मम्मी जी खा ली आलू बैगन के सब्जी बनवी त रो कहतनी ना खाई पेट दुखाता अब पेट ठीक हो गइल तो कहीं के पैसा रहे राछा छी कि धइले नहीं त उहे खातनी तोरा जौन सोचल बा सोच ओकरा से हमर कोनो दिक्कत नहीं है हम खाइब हमरा में डीठ मत लगा थोड़ी जो ऐसे के ढीठ लगावता जी नीके करतनी चाभी पची ना बतावा भला जांगल का ने केने से आगल खिलवाड़ी जा मु तो हम तो 420 पढ़ के ध देनी है जा जौन करबू तौन करा तनी पानी ले ले आई ओकरा बाद खाता नहीं हम आटा कोई खाते खाते मरता कोई बिना खइले ही मरता कोई के फिक्रे नहीं के खाई कि ना खाई या कोई ये घर में 10 हाली आदमी खा लेता कोई लिका छिपा के धो देता अपन खाए खातिर राती में तो आदमी खबे कोइलस आ चोराइयो के धो देता कि बियनवो भइला खाई आ ई आदमी तरकारी आ भात खाताटे बूढ़ भइली आ सोचत इलू के खाली चटकरे मारत रही तो कब मुर्गे खात रही तो कब चुस्ते खात रही हैं ई आदमी के मुर्गा आवत त 1 पीस ले 2 पीस ले ज्यादा नहीं के मिलत लगन कबो नहीं खाओ कत खाए के हमनी के ए का बक कइले बड़ हो का बक कइले बनी का बक कइले बड़ अपन मतरिए लेना का मारी बक कइले बड़ महतर का भइल बा बताओ हमरा के पहले रौरे बताई ये रात 2 किलो मुर्गा बना रहे ठीक बा घर में बाटुल पलुआर बा हां तो कोई पूरा खाइए का ऑफर तक राती रे बूढ़ी खा के ओकात रही अच्छा तो कहता नहीं कोटरी में चोरा के काहे कहां धइले रही डेयरी में आ फिर बिहाना उठ के खइली है अरे हमर माई चोर हो गइल ना और माई तो पुजेड़ी हड़ी थाने 10 दिन लइलू तो तू साधु हो गेलो हमर माई जिंदगी भर हमने के किया के अपन इतना बड़ा के तू चोर हो गइल ले खाई रोवे सब्जी भात हमारा से नहीं के खा जात बा ता फिलोसफी तो बड़ा बढ़िया रे झर ऊ ऐसे घरवा में करत है तो हमनियो के करब जन वैसे अच्छा आंगवा ले चोराती तो पछवाले चोराई जनु अरे तो अच्छा चलो तो अरे बता चुराइए लेला महतारी हो का कौन चांस वगैरह का माने मातारी तो जौने मन कहतो ने नाती पता के ना देखिन के खइले बस के नहीं खस खइले बेटवा खइले बा के नहीं के पतोया खइले बा के नहीं के खइले तू खइले बड़ू कि नहीं बताव ना तू खइले बड़ू कि ना काल राते बनल तो 2 गो पीस हमरा के मिलल एगो पीस मिलल आ एगो गोड़ी मिलल का खोनी मन भर के खा ले बानी बाकी मैयत महतारी हमर में चोरा खा के देखे जी कान खोल के सुन ली मेरा संगे रहे के बा मेरा के रखे के बा बढ़िया से तब अलगे हमरा महतारी सलगार रोए बताई एगो घर में नए नहर पतो बिया आ जोन के कनिया हुआ बिया लाजे ले हाजे मांगत नहीं कि ए दीदी जी हमरो के दीजा खाए के रहते कहनी जे के कनिया खा ला मुर्गा भात तो कहते कि ए दीदी जी बाद में खाए अब बताइयो कनिया के हिस्सा मुर्गा बा खा गोली और माई और रात भर कनिया अब तो भूख लागल है खा गइले में कौन बड़ बात माने के उपास से सुतल बा के 10 साल खा जाओ तू ही देखत लो का ऊपर से सुतल बिया सुतल नहीं के उपास से माने का खोल ये के करे से मंगल है उ तो अपने ला जाती है बिना नहीं आइल दिए तो
अच्छा जाए तो कुल मिला के हमारे माई के कुछ उल्टा सीधा बोले के नहीं है, ठीक ना? ए जी कान खोल के सुनी, एगो अपना माई के लेकर हुआ रही आ हमनी के छोड़ दी ना वो कुल बाजा ना बाजे। आ ना हम अलगे रहम, हम कह देनी कि तारा माई ले अलगे रहम त रहम। अलगा वाला कुल खेलना चल हमन के माई के हमन के अलगा नहीं रखेगा। ठीक है तो हम ना यार जाए के तैयारी करत हनी। भाई घर जाके तारे तो ना मन बढ़ गइल बा। काहे ना मन बढ़ी जी? चलो हम देखत नहीं कैसे तू चल चलो भाई बोलबे तो ना मन माई बाबू दान दहे दे के बियाह कइल बा, भाग परा के ना की है अब तो दान देच के कइल बा तो हमरो माई बाबू तो हमरा के पोस के इतना बड़ पैदा कइल के कइले बा। यही तरह तो बा का चाटत रहतै घर में ना देख के खइले बा के ना के खइले। चुप रह, अपन तारा से ज्यादा ना चाटत हो। दो दिन का पता हो आइल बे, कहली पूछलिए कि हरे पता ये खइलु के ना खइलु है। अभी वो कुछ दिन में कह दे कि 2 दिन से आइल बन तो तेल लगावत कहानी के हमरा के भाई बड़ू बदमाश कहीं का। बाप रे बाप, भगवान ऐसन भौजाई साथ कर दुश्मनों मत दे से भगवान जितना आइल बड़ी से चढ़ बाकी न कि का कहे के तो इनसे डर लगल बा रे। हेने अब हो का करतारू? ना ठीक है बा, हां आबो। अरे का हो गल रोवतारू भाई सुस्कतारू के करा के बोलैलु हो? भाई ठीक का पर चढ़ हो का हो गइल बा? कुछ नहीं के भाई आदमी हमरा के का जानता कि माने तू तहा भंगा घर के हई कुछ हमरा खाई पिए के नहीं मिलल और खइलु हो ना राती में? कह रौरा नहीं की जानत खेत ना हमरो अपन पैसा दे के से मुर्गा मंगनी और माई चोरा के धो देतै आ राती के सबेरे खा तड़िया हम राती के भूखे सुता रही, हम अभी तक नहीं की कइले। भाई माई ऐसे थोड़ी करी, तारा बुझात नहीं खे। प्रयाग से रहिया जब पहल से अच्छा सुनो सुनो, अच्छा जाए तो सुनो माई चुराई के खा लेलस, ओकर भूख लागल होई खा लेलस। काहे तो चोरा सुनो के बूढ़ पुरानिया भई, हम एको पीस सुनो नहीं सुनो कइले। अरे रोवल ना जा सुनो तू बूढ़ पुरानिया भइल ओकर बुझाइल ना होई, तू अभी नया बाड़ू ना तो समझल जाला तनी। अरे समझ अरे इनकर कह तरी के हमरा के शाम के खाए के मिलले नहीं खे। सही कहतड़ी और माई के और माई बहिन से बची तब न के खाई आई और माई बहिन सोचत है जा के घर में नैन और कनिया भी लाजे लिहाजे नहीं के बोलत जौन लड़का रोवत ना खेनु त इमा जाने को दूध ना पीही पता ही रहो रे और माई बहिन से बची तब न खाना खाई कनिया में। सुनो भौजी देखो बात के बढ़ावा चढ़ाओ जौन देखो इनकर के समझावे के बाद तोहरो समझे के बाटे तो जने बाबू मतलब कम से कम समझे जा। चुप रही रौरा। अरे मर्द तू समझ, तू रोवा जन पहले तो हमर 500 रुपया दो। 500 काम के हाला हो गइल का बात हो गइल? ओ हेर और माई खइले बाड़ी तौने तो हल्ला भइल बा। पत्थर के जे एक कहीं बतिया के तो रट मल बड़े घर में एगो उहे अच्छा छोगिल बिया फोट पर तो मुंह मार के खिस बरे गुल हमरा के तो ये कहीं बतिया कर हट कइले रहत घर में। देखी भैया जी ये मेहनत करके बनैले रही, एको पीस हमरा कैसे ना मिलल। अरे ना मिलो अच्छा चलो मान ला कि कम होई और आइयो गेल तो एकरा खातिर का ढूंढच करे के बा घर में। 3 पीस खाई, कोई 4 पीस खाई, कोई एको पीस ना खाई। भैया देख सुनो भैया भौजी के समझाओ। भैया हो बोल आवा है ना आवा। अपन मुर्गा मछली ना खोले से तो मर भी लागल होय नहीं कि एकदम से नहीं बिखे। अरे देखो त नहीं जान तू कालुए से को करहट को के बिगले बड़ी खा सब खा के बहिला गइलु नु चरबिया गइलु कमाई खातनी सब जब तब मुंह लड़ावत रह फिर बाप मातारी के कमाई खातनी ठीक ना हमर भाई बना सब। अरे सुना जा झगड़ा मत कर, सुना जा ए सुना जा ईमानदारी से ए सुनो सुनो बात भइए पर रहिया ने। ए सुनो सुनो अच्छा ढेर है जो भैया पे रहल खबु त ए सुनो आ सुनो जा बात सुनो ए झगड़ा कर जाला पागल हो जा तो ये तो समझत नहीं खोजा कौन जाने। ए भैया तू भौजी के समझावा ना पहले तू। अरे जैसे हम तोंग बने हम तो घर के देखो कोकर देखो झगड़ा वगड़ा ना कोई समझा अपने बात माई खाल लस एक दिन खाल लस ना बुझाइल गलती नहीं खे भाई में गलती बा ठीक बना अगर ठीक रहतो सर त हिननी के बेवत नहीं खे कि तोहन लोग के अंगुरी पर तमाने ता हर कार है हमनी के मारी पीटी जाते उन तो ठीक रहे वो घर लगा मुझे बोले कि तोहन मारते बा बेडे पर सुतल रह खाली त का करी जा हमनी के मजबूर बने जा हमनी के। ए सुनो सुनो ए देखो हमनी के नहर चलल जावे आ तू भाड़ कम बोला लो एकर बिगाड़ कहां का बोला जाला तनी हो जननी लोग लाज लागत कैसे बोलत ई का वो करला लगता अपना बहिन के चुप पहले नहीं त चपाट हो गली बियाह शादी कम बोला ना कम बोला का बोला तो हमारे समाज लता से मार फेंका जेबुआ बहिने माई ए देखो ढेर के बोले के चुप रह जा झगड़ा बंद कर दे मत तुमको गजब हाल बता जने मुर्गा ना खइली तो का भइला ऐसन चिल्लाता है, हमार हाथ छूट गई कोना के झगड़ा लड़ाई कौन करतै सर रे कोना घर में का होइल। अरे जानत रे माई दिन भर कोकर और हां रहत का सब था घर में मंडली बैठैले बिया का भइले तहार ढिया में चल गइलू आ तारा ढिया में चल गइलू बस देख, कराई देख ले। कहा ना सुबह के खइले का देख के हयोगिए अरे लगैले मई बिया छोटा ए मई सुन बात सुना ए मई हाँ? बोल जान सुनो बोल ए भैया देखो तू भौजी के समझावा हम इनका समझा ले। अरे चुप हम समझा ले बने हम कह देले बन भाग गेल बने हम ऐसे कैसे समझ जाई हम ना सुना सन है करे तो निका अपन मेहरा ले के अलगा रह हम अपन बेटी के लेके हम अलगा रह हम बनाई खाई माई बेटी आ तोहनी के नु आंख में धस में बस अब ये दिन देखै हल हम बियाह करे में 1 रुपया
एगो रुपया ना देब हमनी के बियाह अरे जाए दे रे जगह जमीन जितना बानू मैं बेच के तर बियाह करबा एगो ही के हत नीचे ना दे पाई ना ये माई ते सुन ये पैसा हो जाई बस इहे दिन देखावल कहला के बाकी रहल ये कुल जो ना होतल घर में एक कुल करबै घर दुआर में से इन्हें के निकाल दे ठीक बटे ना जहां मन करे तहां जाकर रहिया से चाहे मरिया अपन जा सन अच्छा यही बताओ ता हम कहनी कि हम ना देम हम बियाह शादी में हम पूरा देम हम काहे दे काहे ना देम हमर मरल मुंह देख जाके दिया अरे अब तो मर जा बोले तो जहर लिया के दे दी तोहरा के जा मुसाला दवाई दे दे नटंकी करे मुसाला ले दवाई दे दे अरे ना रो बोलो अरे चल रे देखा तुम्हारा काम नटंकी है के करतै सा अपना माई बहन के लेकर आई अपना माई बहन के लेकर आई हमारा लेकर आई को देलो तो हमर तो बुझाते नहीं खेतो नहीं के पगलवा